क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बड़े। सुनैया हमारा के सबसे दर्द भरल गाना केकर अच्छा लगेला? तो ऐसे तो दर्द भरल गाना तो हम नीलकमल सर के बहुत पसंद करी ना। अच्छा, गुरु केकरा के माने? फेरू दिल के ई बागिया अब कबो आबाद ना हो। नमस्कार, हमार नाम पड़ियानंद और रउआ सब देखे शुरू कर देले बानी दिव्य न्यूज। भोजपुरी में तमाम सिंगर गाना गा के वायरल भइल बने। हम आइल बानी बक्सर जिला के कृष्णावरम क्षेत्र में एगो बाणे रजनीकांत, जो उनकी गाना गा के खूब वायरल होता रहे। आई तनिका से हम भेंट करावता रउआ सबके कि उ कौन कौन गाना आ कौन कौन सिंगर के गाना गावेले। रजनीकांत बा दिव्य न्यूज में। बहुत बहुत दिव्य न्यूज के सभी देखे वाला दर्शक के पैर छू के प्रणाम करतानी और भैया के दुलार प्यार देवे के बा। तू बहुत बड़ा मतलब कि गाना गावता रहा पवन सिंह के दर्द भरा वो आवाज में एकदम पवन सिंह के सेम टू सेम आवाज में गावता रहा। काफी वायरल तार वीडियो चलत बाटे। कौन गाना बा? पवन सिंह के पहले गाना गए कि हमरे खातिर तोहरा की दुनिया में भेजल, काफ़ी लोग दुलार प्यार दिलाई हमरा के गाना पर। और का पवन सिंह और नीलकमल जैसे ऐसे भोजपुरी के तमाम सिंगर के हम गाना कोशिश करी ना कि ओकरे आवाज़ में गा दी। तो चाहम कि पवन सिंह के जौन दर्द भरल गाना बा उ तनी सुना दो। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बड़े भगवान, बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बड़े। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बड़े, हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बड़े। अब भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बड़े। भाई के आवाज में बड़ा दर्द बा हो भाई, काहे कि भगवान जौन बाणे तोहरा के फुर्सत से बनैले बारे। जी जी भैया। तोहरे गोरू गाना सुननी हल नीलकमल सिंह के कि दिल टूटल था, मतलब कि ऐसन फील ऐसन करता रह कि मतलब कि तोहार लागत है कि दिल टूट गइल बा। ना ऐसन बात नहीं कि हम कोशिश करी ना कि जितना दर्द भरल जवन गाना बा ओकरा से हमरा के बहुत जवन बा आवाज़ सीखे के कोशिश मिलेला कि जौना से हम अपन गला के साफ करी, ऐसे हम गुनगुनात रही ना। जैसे कि वो नीलकमल सर के हम गाना गले रहे कि उता दोसरा के हो के फुलवारी में बाड़ी जाके खिले के तैयारी में, कि भरत तड़प तड़प के यहाँ बानी हो एह दुनिया में। प्यार के जैसन हम ही त कैले गुनाह बानी हो एह दुनिया में। प्यार के जैसन हम ही त कैले गुनाह बानी हो। तमाम गाना सुनैला हमरा के सबसे दर्द भरल गाना केकर अच्छा लगेला? तो ऐसे तो दर्द भरल गाना तो हम नीलकमल सर के बहुत पसंद करी ना। अच्छा, गुरु केकरा के मानेला भोजपुरी? गुरु तो कहे कि क्या बा पवन भैया के हम मानी ना गुरु। वो भी वीडियो में वो बतले रहे कि पवन भैया के शुरू से ही हम पवन भैया के अपन गुरु मानी ना। कैसे कि बचपन से ही पवन भैया के जितना पुरान संग बा हम सुन सुन के रियाज करत आइल बानी यहाँ तक। का करेला काहे कि दर्शक लोग बहुत चीज़ तहार बारे में जाने के कोशिश करी कि तू का करेला। अचानक तू मतलब कि गांव से आके गाना गावता रह, तार गाना बहुत लोग सुनत हटे, वायरल होता हटे। जी भैया, जी भैया। अभी तो हम पढ़ाई करत तानी, अभी हम बानी बीएससी में, बीएससी पार्ट 3 में। और कोशिश करत तानी कि भोजपुरी इंडस्ट्री के हमू एगो हिस्सा बन के दिखाई। अब जनता के प्यार मिली, भाई लोग के प्यार मिली तो जरूर एक दिन हम सफल होखम। हिंदियो गाना कोनो याद बा तो तनी सुना द। काहे कि देखो आजकल एकदम मतलब कि भोजपुरी में जवन अश्लीलता फैलता ओकरा के रोके खातिर तोहर लोग के आगुल बड़ा लो। काहे कि एकदम ब्लास्ट जवन सैड सॉन्ग लेके आवत लो। अभी तोहार एको एल्बम नहीं खे आइल, लेकिन तोहार जवन आवाज बा एकदम मतलब कि धांसू बा। हावे वाला समय में पवन सिंह के दूसर का भाग होखबा। कि सबके रउआ सबके प्यार बढ़ी तो चाहम कि कोनो एगो हिंदी गाना बा तो सुना दो।
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिनु बाती दीपक जलता है, क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिनु बाती दीपक जलता है। कैसी है अनहोनी हर आँख हुई नम, छोड़ गया जो तू कैसे जिएंगे हम। तू ही सहारा, तू ही किनारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। आई हो दादा, हम तो जननी है कि भोजपुरी गाना गावेले हैं, लेकिन हिंदी फिल्म ना कहो कि साउथ बॉलीवुड के गाना भी गावता रहे। ई तो कैलाश खेर के गाना रहा, काफ़ी मतलब कि कैलाश खेर के जो सैड सॉन्ग हो गईल, भक्ति सॉन्ग हो गईल, काफ़ी वायरल चलत रहेला। जी भैया उनको कबो कबो रियाज करीना, ऐसा कोनो बात नहीं है कि हम भोजपुरी गावे की कोशिश करना, हिंदियों भी गावे की कोशिश करीना, ताकि दर्शक जौना में हमके खोजी हो, जौना रूप में हमके प्यार दी, हम हाजिर बानी वो गाना लेके। अच्छा, अभी काहे तक मतलब कि कोनो तार एल्बम ना आयल, का पोजीशन का बा? अभी भैया हम तो सोचत नहीं कि हम कौन एल्बम निकाली, अभी हमारे कुछ और मकसद बाटे। अभी जैसे हम पढ़ाई करते हैं तो सोचता नहीं कि हमारी पढ़ाई पूर्ण रूप से क्लियर हो जाओ, अब ओकरा बाद जौन बा हम ए लाइन में आवे की कोशिश करब। गरीबी के कारण ऐसा नहीं कहें कि देखो बहुत सारा लोग पढ़त भी रहेला, कुछ एंटरटेनमेंट करत रहेला। हम तोहरा के मतलब कि देखता नहीं कि बहुत काफ़ी दिन से तू तार के ढेर जो लोग तार के न्यूज भी बनैलस, काफ़ी तार वीडियो चलल भी, लेकिन अभी तक तार फिर से अब कोनो शॉर्ट वीडियो भी नहीं खेवत, अब गुनगुना के भी नहीं डालत, का है का बात बा? भैया अभी जौन बा दर्शक लोग से तो नहीं बता सकत कि अभी हम का करत तानी, लेकिन दर्शक लोग के प्यार मिली तो जरूर हम एक दिन भोजपुरी इंडस्ट्री में आइब। चाहम कि फिर एगो ऐसा दर्द भरल गाना सुनावा कि आँख में आंसू आ जाए, काहे कि बहुत सारा लोग के दिल टूटेला तो दर्द के गाना सुनेला, आ तुहू लागत कि दर्द के गाना मतलब कि ऐसा नहीं बा। फेरू दिल के ई बगिया अब कबो आबाद ना होई, सिवा तोहरा रहे ना प्यार कबो तहरा बाद ना होई। अचानक के सब खत्म भइल, न बुझ पैलू इशारा होई प्यार न दोबारा होई प्यार न दोबारा होई प्यार न दोबारा हो।